हाज़रीन ऐं नाज़रीन, मौसम जे बारे में तव्हांखे अपडेट ॾींदा हलूं। अॼु 7 सितंबर यानी 24 खां 36 कलाकनि जे दौरान बरसातनि जी सूरत हाल मुल्क भर में छा रहंदी। रोज़ाना जीअं असां अपडेट ॾींदा मौसम जे बारे में, मौसम खां बाख़बर रहण जे लाइ शाहिद खुशो वीलॉग यूट्यूब चैनल खे हाणे ई सब्सक्राइब करे छॾियो। अगर फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त इन खे फॉलो, लाइक, इन वीडियो खे ज़रूर शेयर कंदा जीअं कंहिं ॿिए खे भी मौसम जी अपडेट मिली सके। रोज़ाना जीअं असां मौसम जी अपडेट ॾींदा आहियूं सॼे मुल्क भर जी, ख़ासि तौर सां पंहिंजी सिंध जी तव्हांखे मक़ामी ॿोली में मौसम जी अपडेट ॾींदा आहियूं। अॼु बि तव्हांखे ॿुधाईंदासीं त मुल्क भर में ऐं पाकिस्तान टोटली में ऐं सिंध में मौसम जी सूरत हाल छा रहंदी। दोस्तों, लाहौर समेत पंजाब ऐं कोटिया समेत बलूचिस्तान में मौसम गर्म ऐं ख़ुश्क रहंदो, मतलब बरसात जो इम्कान घटि आहे, किथे बि न आहे। ऐं पंहिंजी सुहिणी सिंध में कराची समेत अंदरूनी सिंध में मौसम गर्म ऐं ख़ुश्क रहण जा इम्कान आहिनि, किथे भी बरसात जा इम्कान न आहिनि। लाहौर समेत पंजाब, कोटिया समेत बलूचिस्तान ऐं कराची समेत सिंध में मौसम गर्म ऐं ख़ुश्क रहंदो, मुतला साफ़ रहंदो ऐं किथे भी बरसात जा ख़ासि इम्कान न आहिनि। 5-6 ॾींहंनि जे दौरान मौसम जी अपडेट इहा साॻी रहंदी, लेकिन रोज़ाना असां तव्हांखे अपडेट आगाह कंदा रहंदासीं। मौसम जी चेंजिंग भी थींदी आहे, जेका भी हूंदी तव्हां ताईं पुॼाईंदा रहंदासीं। ऐं जेको बरसात थोरी घणी थी त इस्लामाबाद जे इलाइक़े में लॻभॻि ऐं KP के जे कुझु इलाइक़नि में दीर थी वियो, चित्राल थी वियो, अहिड़े हिसाब सां हिते हल्की फुल्की किथे बरसात थी सघे थी। बाक़ी पंजाब, बलूचिस्तान ऐं सिंध में मौसम जो हाल साॻियो रहंदो, साॻी सूरत हाल रहंदी। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं तव्हां सां नेक्स्ट वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।